बेरा ना महाराणी के करी जा सै। लागे रहो आगे आगे घर के काम करण। मनीता, जाऊँ बेबे, ध्यान राखिए। इसका तो ध्यान राख लूंगी, थोड़ा सा बखत तो उठ लिया कर। हाँ, और कितनी बखत तो उठूं? 6 बजे तो उठण लाग रही, इब 4 बजे तो मेरे पै कोनी उठा जा। भाभी, न्यू बेरा है, घर के कितने काम होवे हैं, तू तो सवेरे लिकड़े, शाम नै आके बड़े, सारे दिन मेरी रेल बण ज्या है। तो मैं कौन सी उड़ै आराम करूँ हूँ, काम में लागी रहूँ हूँ। नौकरी लागी ना, उस टाइम पे के कह्या था, अक सारा घर का करके चली जाया करूंगी मैं। एक बात बता, इब बणन में कोनी आता तो कित्ता कर द्यूं? अपणा टिप्पण बणा ल्यूं हूँ, कमरे की सफाई कर द्यूं हूँ, फिर मेरा तो कोई बोझ सा ही कोनी थारे पे, थारा थारा ही तो काम सै। तो फिर छोड़ क्यों ना दे नौकरी, जरूरी है, घर संभाल ले। हाय, नौकरी छोड़्या क्यूकर पार पड़ेगी? अर घर के बिना रुपये चाल जाएगा, बिना रुपये संभाला जाएगा के? खेती बाड़ी में हाथ बटवा दे, इतना ही बहुत हो ज्या है। खेती बाड़ी में ना आजकल पार कोनी पड़ती, महंगाई इतनी हो रही है, उस बात का तन्नै भी बेरा है। तो अपणा अपणा करके ना जाया कर भाभी। मनीता, ना डांगर ढोर, ना किमे और, ना खेतां में थमनै जाणा पड़े, फिर भी किस बात का जोर आ रहा है? ना। रहण दिया कर, जा तेरे पै ना हो तो माँ कर लेगी। और माँ नै लगाऊंगी मैं, तू तो चाहवै या है। ठीक सै, मैं तेरे भाई तै कह दूंगी, थोड़ा बहुत तेरा भाई काम में हाथ बटवा दिया करेगा। भाई तै करवाऊंगी मैं, यो ही काम रह गया, जा तू। ए बेबे, छोटा मोटा काम छोड़ दिया कर, सांझ नै आके कर लिया करूंगी बस। और सांझ की रोटी तो मैं आके ही बणाऊं मनीता। रहण दे भाभी, वो भी आटा गूंध्या पा ज्या है तो कर ले है किमे। बेबे, आज तो आटा गूंदण की भी टाल कर दियो, मैं तो आके वो भी गूंद लूंगी। थारे बोल खत्म हो जा तो। मन्नै बेरा किसा गूंदेगी खामखा नै। ये असल तो भाई ए काम का कोनी, छूट दे राखी इसती। लगाऊं सर? हाँ, तू लगाओगा, तू और आ जाए बे, लाट साहब। हद होगी बेबे, ले काढूं। रहण दे बस। ये बात होगी, क्यों? दिखा है, एक न्यू ना के खड़ा हो गया, एक न्यू ना के खड़ा हो गया। ले थामे काढ लियो ना। एक फिर तो मदद कराऊं भाई, ऊपर तो कह दे। काढ ले, काढ ले। काढिए, उठ जा। है। जब मांगू तो मैं ना देखूं था पर ना, सुणूं था तू के मेरी घरआली गैल लाग रही थी पचोल मारण। अच्छा। बोल्या कोनी। देख, एक काम कर, तन्नै तेरी घरआली की इतनी बेरा हो ना, न्यू ना भांडे देख कितने पड़े हैं। मांज ले जाके। हाँ, जा। अरे उसनै कही है, अक मेरा लोग अपणा आप कर देगा। जा, झाड़ू काढ ले भाई, जा। देख ले, मैं कितनी मदद करूं तेरी। मैं एकला खाऊंगा बेबे। के? मैं एकला खाऊंगी। अच्छा, अरे बस ठीक है, समझ गई। तू न्यू सोचै है ना, भाण छाती पा के बैठ गई, और तो किमे काम की रही कोनी। अरे बेबे, तू टेंशन ना ले, मेरा ब्याह होण दे, फिर देखिए तै। रहण दे, तू तेरी बंदड़ी नै के बेरा कड़ै शिखर में बिठाई पाओगा, इसनै तो बिठा दी ऑफिस में। दोनुआं नै। दो पैसा किमे रोजगार सै, अपन ल्याओ, घर चल रहा है। अरे भाई, मैं न्यू कहूँ, आज का जमाना बड़ा खराब सै। अपणे ना घरां बिठा के राख ले, घर के काम करवा ले, किमे ना धरे ही नौकरी पेशा में। ओ पप्पू की बहू कोनी देखी है के? वा न्यू ए जावै है, उनका खड़्या बड़दंग बाजै है लोग लुगाइयां का। पप्पू की बहू का वो, उसका बता। मैं ना बताऊं, तू बता दे, फिर खामखा नै फिर चढ़ेगा सुड़े जूती सर पे। कोई ना, जय हो मनोज भाई की। नहीं, बेरा के है, घर नै न्यू तो कोनी किमे रोजगार का साधन हो, लेकिन जाओ है 20-25 हजार रुपये ल्याओ, किमे घर का खर्चा चल रहा है, तू इसी बात करे, बिठा लो घर नै, मेरे के दिक्कत है बता। 3 किल्ले ले राखे भाई ठेका पे। अरे तो के है इनमें, ठेका चला जाएगा लाख 1.25 लाख रुपये, फिर बुआई बाई सारा कितना खर्चा हो। रहण दे, आगला नै है ना राज करवाणा है। मैं रही भाण बैठी घर नै, याड़ै झाड़ू पोछा खातर तो बिठा राखी सूं। इसी बात करे बेबे तू। ठीक करूँ सूं भाई, थोड़ा बहुत है ना अपणी बंदड़ी नै समझा दिया करे। ये झूठे भांडे गेर ज्या है कदे किमे, अर ऊपर तै न्यू कहवै ला माँ नै कह दिया कर, माँ पै करवा लिया करे। तो बेबे तू ना करे अगर कोई बात कोनी, अर माँ भी ना करेगी, मैं मांज दूंगा, बता के बिजली। मांज लिए भाई, बेशक मांज लिए। अर ले एक काम कर, झाड़ू भी लगा लिए, क्योंकि मैं होली परेशान घणी। सुनो, मेरी नौकरी देख लो, कुछ दुखी हो रही है। तेरी नौकरी मैं देखूंगा के? अक चश्मे ला के देखणी, तन्नै कोनी दिखै है? देख तू अपणी ट्राई मार। तो भाई फिर भी थारे फिर भी दोस्त लाग रहे हैं बढ़िया बढ़िया। पूछ लूंगा तो। ले, इन झाड़ू मार ले, मैं और बर्तन धो दूं। के बात है, माँ बाप कोनी अपणे भाई? तो माँ बाप सै तो माँ बाप तै कहूँ बर्तन धो ल्यो? माँ मार ले झाड़ू। तेरा के हो भाई? वजन घट जाएगा। मैं मारूंगा, कुछ कोनी होता कोई। ना वजन घट जाएगा के? खड़े तो हो लो बे। आराम तै काढ ले, नौटंकी ना करे। बहुत बढ़िया। जब भी मैं कहूँ थी, इस बहू नै ना लगावै नौकरी, जब तो मान्या नी, लाग रहा है बर्तन मांजण नै। खड़े हो ले, मनीता नै कह दूंगी, मांज लेगी वा। कही थी माँ। फिर? नौकरी, अपणी लुगाई तो भेज दी नौकरी पे, अर मेरे पे काम करवा लो। माँ, मैं धो लूंगा, भीतर जोर पड़े तो। सही कह है वा भी। तो ठीक सै माँ। अकेली लागी रहे वा काम में। खड़ा हो ले ले। धो दूंगा मैं, रहने दे, जाता हूँ, उसकी मेरे ले ले। मेरी ना सुनते तने। तो जुर्म कर दिया मन्ने, नौकरी करा, बता कितने हजार रुपये घर ने तो आवें हैं। हाँ, वा बाहर ने काम करे, तू उरे घर ने बर्तन मांजिए। खेती करण लाग रही, और के करा, तो मैं तो करा, तो मैं के करूँ बता? फिर तेरे बाबू ने कही थी, लगा उसने नौकरी। तो के करेगी? के करे, घर का काम करना चाहिए। आड़े लाग रहा सा, मैं घर में बैठा खेती करूँ, खेती में क्या हो है? लुगाई घर का काम करण होया करे, ठीक, और आदमी बाहर का। अच्छा। हाँ। तो खेती में करण लाग रहे किमे आओ सो तो, और बाहर ने टक्कर मारा किसे कहीं पे। रहन दे तू इन बातां ने, टक्कर मारा ना मारा, यो भी देख। बहुत बढ़िया, देख दोनों भाई किस तरह लाग रहे हैं। कम से कम बाहर का काम कर लियो, यो काम तो ना करना पड़ेगा थमने। बाहर का कौन सा काम छोड़ के आ रही माँ, बताइए एक बार। क्यों, तू अपना काम नहीं देख सकता बाहर ने? तो माँ, मैं तो या ए कहूँ था, आज भी भाई ने मन्ने के नाटी है। ये घर के काम छोड़ दे, आगे आगे नू काम करोगे तो मैडम सिर पे बैठेगी। मैं तो करूँ कोन्या था, इसने करवाया है। अच्छा, मन्ने करवाया, क्यों? घर ने कोन्या रहंदा? तो मन्ने तो नाट दी थी, माँ काढ लेगी, मान्या कोन्या भाई। ले, नू था माँ काढ लेगी, फिर तो लगी रहे पूरे दिन। मैं आप कर लूंगी, तेरी वजह तो हो रहा है यो भी, समझ गया? मेरी वजह तो क्यों रहा? माँ, मन्ने कह जा, मन्ने के कह दिया थारा? जै उस बन्नो ने तू नहीं लगाता ना काम पे, तो घर ने काम करती वा। के करे, के खाओगी, के करना है? वो आप देखी जागी। हैं? भगवान ने चोंच दी तो चुग्गा भी देगा। चोंच दी, चुग्गा भी देगा। वो चार बोरियां ही नहीं गिवा की, उसकी तनख्वाह जब आई वे भी। क्यों कलह मचा रखी है? मैं अपना आप कर लूंगी, जाओ। तू रहन दे, इसी भली बनाई वे। हाँ, इसी भली। संभो साली। देख ले माँ। काम करण आली तू। जब तक आज की छोड़ के ना, सारा दिन काम करे है छोरी, थारा काम करण आ रही है क्यों रे? कौन करे काम? मैं। देख ले, उसका नहीं दंदन काढ़ है। काम तो या ए करे है, ठीक, रोटी मिल रही है इसका कारण। अच्छा। ना तो भूखे बैठो रे। ओ, क्यों मामा ना तनख्वाह ले आवा जब तो मांडे बना। आप आपका टिफिन पैक करके लेगी है, जे एक रोटी भी फालतू बनाई हो तो। अरे क्यों रुपये सारे आले दे है, और जब टिफिन चाले थारे। ओ भाई, ठीक सै, आज जुड़वा ले, जा, तू और तेरी बन्नो सिर पर धर के नाच ले उसने। अरे झाड़ू काढ़ ले। चल जे ना, तू जा है कि ना? काढ़नी पड़ेगी। कर लेंगे, जाओ, थम ना करियो किम्मे भी। रहन दे ना मनीता। खा लिया खून माँ। दिमाग खराब हो मेरे तो, सही बताऊं। मैं तन्ने कहूँ हूँ माँ, वा नू कोनी माने। मोना मैं सही कहूँ, गोडिया तले दे ले एक दिन। काढ़नी तो पड़ेगी, झाड़ू पकड़ बेबे। ए छोड़ ना, इसने मैं बताऊंगी, आन दे शाम ने। ठा के पर्स चाल दे है। ए ले, तू अकेली दुखी होगी बेटी। कोई ना, कोई ना, छोड़ दे, मैं मान दूंगी। तू भी ना माने। तूड़ी भी थोड़ी रहगी। कही थी कुलदीप ताई रे कुड़, इब कल बढ़िया तनख्वाह मिले ना भाई, एक ट्राली मंगा ले तूड़ी की। लेकिन के बड़बड़ लाग रहे हो? अरे के बड़बड़ लाग रहा हूँ? कानी दी गेरू डांगरां ने बेण का टाइम हो रहा। तो फिर बड़बड़ करना जरूरी है? अरे कुलदीप तै नू कही थी, थोड़ी पड़ी तूड़ी, बढ़िया तनख्वाह होगी ना, जब एक ट्राली करवा ले। अच्छा, उससे की तनख्वाह में काम चाले है? और कितने चाल रहे? ऊपर तो नोट आवें के? ऊपर तो नोट, थमने करना चाहिए काम, मैं छोरे ने भी नुए कहूँ थी, घर ने काम लाग रहा है वो, के मतलब है यो? मैं बुढ़ापा में काम करूंगा के? किसी के दिहाड़ी करके आऊंगे? उन्हें ज्ञान तो दे सको थोड़ा बहुत। क्या ज्ञान नहीं दिया जा? पढ़े लिखे तो सैं कोनी इतने, के नौकरी लागेंगे? हाँ, पढ़ी लिखी एक बन्नो आई है, उसने बाहर लगा दो काम में। तो अगली पढ़ लिख रही सै, तू नौकरी करे तो के हरजाना बावली, दुनिया में नू हो रही है, राजवीर के छोरे की बहू नौकरी लाग रही सै। अरे छोरा, छोरा के करे है, दुनिया थू थू करे म्हारे पे, बहू की कमाई खावे है। अरे दुनिया नू ही भौंकी जागी, घर में नोट आने चाहिए, सबसे बड़े रुपया हो है। घर का काम कौन करेगा? हम लाग रहे सारे, इब करूं थारे घर का काम है भाई। हाँ, ये छोरे भांडे मांजते अच्छे लागे हैं के? हैं? तू रही, मनीता रही, तम कोनी कर सको? छोरी सारा दिन काम करे है और मेरे तो गोडे जवाब दे रहे, मेरे तै कोनी बनता काम। तो अगली ड्यूटी आली सै, ड्यूटी करेगी जब तनख्वाह देंगे, नू कोन दे कोई। ड्यूटी आली भी थमने बनाई है। अच्छा, माथा खराब ना करे। वा काम ना करे तो हमने टुकड़े ना मिलेंगे खाने। एक बात बताओ ना, छोटी सी दिमाग में एक बात कर ले, अगली पढ़ी लिखी है ना, तो नौकरी करण खातर पढ़ी है, अनपढ़ होए ना तो कोई नौकरी कोन लावे। कितनी पढ़ ले लुगाई, उसने काम तो यो ही करना पड़ेगा, चूल्हा चौका का। आगी बात समझ में? मेरे समझ में कुछ नहीं आती तेरी बात। तूड़ी गेरनी हो तो इतने बड़ी बड़ी अफसर लाग रही हैं, वे भी रसोई का काम करे हैं, घर संभाले हैं अपना। तो मैं सर फोड़ दूं उसका, तू कोनी कह सके उसने? मैं के कह दूं? मेरी मानने सै कोई ना, छोरे मानते ना बहू मानती। तने बेरा है ना, वो महीने में 25,000 रुपये लेके दे है, सारा घर का काम चल रहा है, कितना आओगे ना? और अगली मर्जी तो नौकरी करे है, मैं के जबरदस्ती कही तू नौकरी कर ले? मर्जी के आपे होगी, घर का काम तो करना ही कोनी पड़े, ठावे है पर चाल दे है। जब काम करना है ना तो घर में बैठ के भी काम कर सके है वा। उसने तो फिर बाहर जाना है, घूमना फिरना है, काम के आग करे सै वा, थमने दिखे सै। घर में नौकरी कौन देगा? क्यों, घर बैठे की लुगाई काम कोनी करे? ठीक सै, तेरे दिमाग में कोई बात कोनी आणी, गोबर भरे है। भरया तो थारे है, ठीक है, मैं तो अच्छी बात बताऊं हूँ। ठीक सै, काम करूँ तो आके माथा और खराब कर दिया। एक वो छोरा है, उसने 20 बार कह ली, दिमाग खराब कर रहा है, डांगर बड़ा भूखे बैठे हैं। हे भगवान। आ गई के? आ गई। हंसी क्या गया? मैं कहा, पर्स फीक के मारूंगी, धमकाओगे कि मैं कौन कही थमने तो। मैं के कौन था, मारेगी तो मारेगी, पूरे दिन ते ताने मारा सारे, ते पर्स और मार ली, के फर्क पड़े मेरा? थारे तो किसने ताने दे दिए? ताने सुनने ने तो मैं ही बतेरी। मनीता, माँ सारे गल पड़े रह। करा ले तेरी लुगाई पे नौकरी, करा ले तेरी लुगाई पे नौकरी, काम हम कर लेंगे, पर मैं कर लूँगा, तुम रहने दो मखा। तो क्या करूँ बताओ, छोड़ दूँ नौकरी? अरे यार, तो मैं कहूँ था, मैं छुटवा दे नौकरी, 20-25 हजार रुपया घर का खर्चा चल रहा, अच्छा भला। 20-25 कोनी, इब नई साल तक तो बढ़ गए, थमने बेरा कोनी? तो बताओ कि जब बेरा मन सपने आवा। बताई थी, पर याद रह जद ना। अच्छा, निंदा में बताई होगी फिर। सुती सुती ने बताई होगी, मेरी तनख्वाह बढ़ गई। सच में कोनी पता नहीं मंतर थी। कमाल, चाले पाड़ दिए भाई। यार, ऐसा तो ना हो सकता। अच्छा, फिर ध्यान में कौन रही फिर? कोई ना, मेरे 7000 रुपये और बढ़ गए। 32,000 हो गया है। अरे, उन्हें नू लागा है, अगे बेरा ने के करेंगे। अरे, मैं सारे रुपये घणे लागण लाग रहे हैं, मैं कोई अलग थोड़ी ले जाऊँ हूँ। के करूँ, छुटवा दे नौकरी। श्यामी भी कौन बोलती, ठीक है, जो करिए कहना, चुपचाप सुन लियो बस। फिर इनकी रामायण में ध्यान दूंगी तो काम तो ध्यान हटेगा। वाई बात सै, एक का काम होगा, चाहे कौन सा ही हो लियो। बर्तन मांजू था मैं, तू गई जब पाछे। बर्तन क्यों धो थे तम? तो के करूं? वो मने तो मैं ना दूं, कर ले। फिर माँ के नु बोली, सब्जी सब्जी कटवा दे और किमे कर दे, बर्तन धोने, यो ही काम पाया। बाबा, मैं तो महान नु कही कि तुम क्यों काम करो हो, मैं करके जाऊंगी, बखत तो उठ लूंगी। मेरा कहने का मतलब है, ये मर्द मानसा के काम कोनी होते, जूठे बर्तन धोने रहिए, कम से कम छोड़ दे और मैं ही आके धो लूं। तो वो बात सुना, उससे तो बढ़िया है, आदमी धो ले तो। तो मैं आके धो लूँ रही, बात तो मैं मनीता तक कह के गई थी कि जो काम ना बने ना, वो छोड़ दिए बेबे, मैं सांझ ना आके कर लूंगी। पूरे दिन पड़े ना फिर बासन है। तो के करूं फिर? और इब नू बताओ, ऑफिस तो आऊं स्पेशल बर्तन धोने हैं, छुट्टी लेके। समझ में नहीं आने लग रही, मेरा दिमाग खराब रहा है। मैं नू सोचूं, अब नौकरी छुटवाए दूं, इन्ना बेरा बैठ जाएगा, 2-3 किल्ले हम किम्मे कोनी। इब एक बात तो थार थी, नौकरी तो छुटवा दोगे इनकी आँख खोलण ने, पर जब इनका समझ आ जाएगी, तो नौकरी उड़े मैनेजर मेरा बापू तो सह कोनी। अगर हाँ, मैनेजर जी मेरे घर क्या अक्कल लाग गई, ये मैंने फिर नौकरी दे दो। ये भी किस्मत आ की ये मिला है। तो इनने कौन समझाओ इब? इनको समझाओ कि मैं, ये तो नु कहा तन्ना बस वो अपना सवेरे लेके बैग निकल जा है, उन्हें पूरे दिन काम करना पड़ा कोनी, उन्हें मजे आ रहे हैं, और तन्ना बढ़िया लागे रुपया है। बेरा ना मनीता के भी इतने बोल कित्ता रहे ना, नु सोचना चाहिए। अगले ठीक सै, कम से कम भाई भाभी मेरा गुजारा तो चला रहे हैं, सुख तै रह लूं, शांति तै रह लूं। सोच दी यार, दुखी रखा है ना, उड़े ठीक रहे हुए। ये मैंने सोचा चलो बाण भी तो हो रही है भाई, आदमी कोनी सर पे, तो कम से कम चला गुजारा हो जाए बेचारी का, कोई बात कोनी। हम तो इतनी सोचा, बहुत बेहूदी बात करे खामखा। के करूँ जी, मेरे तो नू कहोगे, हाँ भाई, इब 4 बजे उठना शुरू कर, अपना करके जाया कर, तो मैं तो करके चली जाऊंगी, के करूँ और। तो यार, उससे तो बढ़िया है ये। खामखा इतनी बात सुनो, तू भी सुनो, मैं भी सुनूं, 1 घंटा पहले उठ ले अपना। ठीक सै, काल तो मेरे पे बनेगा ना, उतना मैं कर जाया करूंगी। और टिप्पन की टाल कर दिया करूंगी, उड़े कैंटीन में खा लिया करूंगी किमे। वो तेरी का बनाओ जब ले जा, के दिक्कत है टिप्पन में? फिर एक का काम हो, के तो घर का ही काम कर लियो, के टिप्पन बना लियो। इब सवेरे टिप्पन बनाऊं तो बाबू भी रुक्के मारन लाग जा है, चा गैल्या मन्ने भी दो परांठे दिए, वे रुक्के माँ मारन लाग जा है। तो मेरा तो पूरे घर का नाश्ता सा ही हो गया, सब के बनाऊं हूँ। देख लिए तो कि करीब तो रोटी तो बना ले, मैं शाम ने फिर रामायण सुनाऊं तो पेट भर जाएगा। करूँ ए हूँ, के करूँ, जाडा मरती आई हूँ। आज तो ऑटो भी कोनी मिली, बेरा ना के आग लाग गई सारियां कही। पैदल आई हूँ दूर तक। और आपका फोन कोन लग गया? ना, रहन दो, इब कोनी इतना बजट, फिर देखांगे। फुर्सत हो गई ना, और भाई बात सोड़ गैल पैर पसारने चाहिए। हाँ, इतना की जहाज को ना, इतना के मंजीरे फूट जाएंगे। समझदार होगी। ठीक सै बनाओ रोटी, रुक्का मार दी। आए सो के? कौन है? जीजी, आ जा। राम राम बेबे, मंजू ठीक सै? हाँ, ठीक सै। हाँ, ये राम ने तो देखे पाला गेर दिया। और? हैं? आ जा। हाँ, आ जा। कई दिनों में चक्कर मारा। हाय, जी कर गया था। मंजू धोरा जा के आऊं, हर साथ घड़ी बैठ के आऊं, हैं? चलो, बढ़िया कर जीजी। हाँ। और बता। घर में सब ठीक ठाक? ए, ठीक ठाक तो सै। हाँ। मैं तो एक बात कह रही थी तेरे तै। के बात? ये दो दो कुंगर हांडण लाग रे, अर वा बहू थारा ड्यूटी पर जाण लाग री। बेबे। आए के उससे भी ना बैठे सो थम? के बताऊं, छोरा नू बोल्या, माँ पढ़ी लिखी है, इसका जी करे है कि काम कर ल्यूं। बोल्या कि क्यों पढ़ी थी, इसका तो यो ही सपना था, पढ़ लिख कर ना अपना जो मेरा मन करे है वो काम करूं। तो जा तो इनने लगा दी। जीजी, मन्ने तो अच्छी बात लागी कोई नी, घर की बहू अर घर में सुथरी लागेगी। ये तो हांडा थारे घर में का टाकड़े बढ़ाम ते, हैं? अर बहू थारा ड्यूटी पर जावे ना। एक जणा मन्ने देख्या था और दिन भांडे मांजण लाग रह्या था, एक जणा झाड़ू काढै था। टकड़े भिड़ान ते तो हांडे कोनी बेबे, नू है, बड्डा छोरा तो अपना खेती बाड़ी का काम कर ले है अर छोटना काम देखण लाग रह्या है। बेबे, मन्ने न्यू बता दे, तेरे गोड्यां में दर्द सै? दर्द तो है ही। बाळक तेरे दुखी हो रहे सै रोटियां बिना। तो जीजी, तू एक काम कर, बहू नै ठा नौकरी पर तै, अर तेरे छोरे जमींदाराई कर लेंगे, फेर जमींदाराई में तन्ने स्वाद आ रह्या सै तो। ना बेबे, नू है, घर का काम चलाणा है तो इब वा भी करनी पड़ेगी, ठीक। अर छोरा नै कहूँ तो हूँ, दिखा मान जा तो, मेरा तो रोज कलेश होवै इस बात पे। कलेश के? पड़ोस में रुक्का पाट रह्या सै, अक इनका बहू तड़के जा है बैग नै टांग के ना, हाँ, अर छोरे काम धंधा करते हांडण लाग रहे हैं घर में का, कोई तो आग बाळै सै, कोई किम्मा करै सै, कोई किम्मा। नू बेबे, उरे पड़ोस में कोई पढ़्या लिख्या तो है ही कोनी इतना जो काम करके खा ले, हैं? या बहू ऑफिस में लाग रही है। बस वा बात सै, इस छोरा नै थोड़ी सी इस तै कर दिया कि भी ले कर ले काम, ना हम भी राजी कोनी नू तो काम करवा के नै। तू बहू नै ठा ले नौकरी पर तै, मेरी बात मान जा। हाँ, ना तो बाज आवेगी, नू देखेगी कि मैं इन्ना करके खुआऊं सूं। हाँ, आजकल के बाळक ब्याहे ना जाते। या तो सही बेबे, और वही बात सै, आपां बड़े हाँ, आपां समझां हाँ इन चीजां नै, ये बाळक तो ना समझते हैं। वा छोरी तेरा ये घर ना बैठी, मन्ने तो इसा ढंग लागे है। ए बेबे, छोरी की तो बात नू है, उसकी सासू कोनी काम की, ठीक है, वो ढूंढ कै साल हो गए, ब्याही होड़ी गई थी उस पुराना ढूंढ में, इब ताईं नी बण्या है वो। इब के करूं, घर नै तो बिठावेंगी, मखा जब वो बणा ले ना, जब बे जाइए तू भी। ए, तेरी तीनों औलाद निकम्मी लिकड़ रही सै। ना बेबे, निकम्मी तो कोनी, बस वाए बात सै, बहू थोड़ी सी इसी पढ़ी लिखी आगी, काम करण लागी, इसके मारे सुणन नै मिले है, ना तो मेरे बाळक इसे कोनी। तो वा कत्ते थमनै करके खुआ देवेगी। या तो मन्ने ही बेरा है। अर दो भाई सै, काल नै दूसरी बहू आओगी, के बेरा किसी आवै, पाड़े तिवाड़े करवा दे, हैं? इसी बात तो है कोनी। मेरे समझ तै बाहर सै बेबे थारी बात है। अर तू देख लिए, एक दिन बहू जाएगी थारे हाथां तै। अर मैं तो जाऊं सूं, कदे खामखा आड़ै बाळक आवैं अर मन्ने कहण लाग जावैं। अर बताण की भी जरूरत ना है, तेरे बाळक सै मोटा दिमाग के। ना, ना, जाओ क्यों? चाय बना दूं, चाय पी लिए। ए, चाह चू तो मैं घाटे पिया करूं, एक मोगड़ मारया करूं दूध का। ठीक सै बेबे, तू तो दूध पीवेगी, तेरे तो बहू इसी आ रही है। बता है इनका, ये देख्या मन्ने तो यो काम। क्या हो गया काकी? आए मनीता। आजा, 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 बैठा। ए बेटी, मन्ने जाण दे। ना, ना, बैठ, बैठ, बैठ। जाण नू क्यूकर जाण दे? बैठ जा ना। आए बैठ जा। मन्ने के इसा थारा घर में यो मोटा ही चाला कर दिया थारा, आएगी तो तुम मेरी गैल जबरदस्ती करे, मेरा पोता हांडता होगा गलियां में का। अच्छा, तेरे ये पोता याद आओ है? अर के कहती मेरी माँ नै? मैं उड़ै सारी सुणन लाग रही थी खड़ी खड़ी। अक तेरी औलाद मोटा दिमाग की है। तेरी तो मेरे ख्याल तै तेरी औलाद का तो है ना इतना पतला दिमाग हो रहा हो, गलियां में को हांडण लाग रहा हो पाणी की ढाल बहता। ए, इतनी सुथरी तेरी जबान होती ना तो ठौड़ ठिकाणा रह भाई, आड़ै ना बैठे है घर नै। मैं मेरे घरां बैठी हूँ, तेरे घरां खाण नै कोनी आती मैं। बैठी सै। आगी समझ में काकी, थोड़ा सा आराम तै बोलिए, देख ले माँ, और तू भी के इसने भीतर बाड़्या करे है? ए बेबे, मखा ले आ गई थी, कई दिन हो गए थे आए इसने, सुन लूं इसकी दो बात। हाँ, सुणा दी फेर। आए। पड़ोसी होया करे काकी, सुण मेरी बात, पड़ोसी होया करे है, राजी खुशी की पूछ ले, आराम तै आ, चाह पाणी पी, बूझ्या करे, नू कोनी जलती में और सरकावे। देखे, मन्ने ठीक कही सै, जो थारे घर में मन्ने दिखण लाग रही है ना हालात, मैं ठीक कह रही सूं। के दिखे है? हैं? के दिखे है? तेरी भाभी तो ड्यूटी पर जाण लाग रही, और तू आड़ै घर ना बैठी, तेरे भाई टाखणे बेड़ाम ते हांडै। मेरी भाभी तो ड्यूटी जावेगी, तू नू बता दे ना, तेरे के घर तै ठा के ल्याओ सै? तू तेरी बहू नै तो बाहर लिकड़न कोनी देंदी, मन्ने बेरा ए सै वा हांडी जा रोंदी, और तू लोगां के घरां में पाड़ तिवाड़े करती हांडी जा, और तन्ने कोई काम ए कोनी। बस। मेरे तै टकराया कर तू। देखे, चाची ताई है तो बेटी ने जबान लड़ा ली ना, तो आगे सासू ने क्या समझेगी? ओहो, बावली। चाची ताई भी देखी जाया करे, तेरे बरगी चाची जबान की का है, मैं न्यू कहूँ, मेरा तो जी बेरा नी के के करे। मेरे बरगी का तो रोज टकर जावेगी ना, तो बेटी तेरे चालती के पां दिखेंगे। रहण दे ना काकी, चालती के पां तो मन्ने तेरे दिखण लाग रहे हैं। जाके वो भाई तो बतानी पड़ेगी, जो गां की भैंस तले है ना, लोगां घरां में बड़ाती हांडी जा है ना, अच्छी बात कोनी। इस उम्र में है ना, राम के नाम लिया कर घरां बैठ के ने, फायदा में रहेगी। हाँ। बस ये सीख्या सै। ये सीख्या, हाँ। मन्ने तो सुथरा सीख राख्या है। और मेरे भाई ती आज तो कह दी है तने, मेरे भाई है ना, तेरे चून मांगण भी कोन जावे। के कर लेवेंगे, हाँ, तेरे भाई? मेरे भाई, घर नाई की जात काढ़े सै। मैं न्यू कहूँ, जब उन्हें बताई दूंगी ना मैं, दो बालू रेता पड़्या है, पकड़ के टांग तने उड़े घुमा देंगे वो। पाड़ के सुखा दूंगी। हाँ। मेरे बरगी तो देखिए ना सै, दोया बरगी एक सूं। तन्ने पाड़ के सुखा हाँ, आज ये किसा टाइम है? मैं न्यू कहूँ, तू काकी अपने दिनां ने सुखा पाड़ पाड़ के ने। मेरे दिन तो कती सही सोलेड सैं, और थम देखो थारे ने। सोलेड सैं, दिखा सा वो तो। लोगां के घरां में मनीता, छोड़ दे ना, इसका तो यो ही काम सै, तन्ने बेरा कोनी, कोई घर बसता नहीं छोड़या इसने। ई भी आ, जाड़े घर में पां टेक जा तो मन्ने कह दिए, माँ, क्या ना बड़न दिया करे ढाल की ने। ए, मन्ने के बेरा था, आज भी ये बोल मारेगी या। हाँ, बोल मारण ना जाणे कोनी, इन्ने तो होने थोड़ी सी सहची गई, अक हाँ कौन सा घर में और के चल रहा है। इतनी सी होगी ना, राई का पहाड़ बना के छोड़ेंगी। मेरे तै न्यू बेइज्जती कोनी करे जा। हाँ, बेइज्जती। मैं न्यू कहूँ माँ, आजकल जमाना है ना, सहण का कोनी, कहण का सै। कह देगी ना तो फायदा में रहेगी। ठीक सै, आगे तो न्यूए करना पड़ेगा, क्या ना घर ना आ जाएगी यहाँ। और चल, जाडा हो रहा सै, पहर ले किमे, क्यों जड़ाई मारती हांडे सै। दिमाग खराब कर दिया मेरा तो। के बात मनीता, किधर बड़बड़ाण लाग री बेटा? ए बाबू, एक तो ये जाडा है और एक या मेरी काकी सुदेश। वो आ गई थी के? वो तन्ने बेरा कोनी, फिर बजाई दी मन्ने तो अच्छी अच्छी सुनाई। अरे वो तो चून का कोथळा सै, उसके लिए के माथा मारना है? ए बाबू, देखे ना, म्हारे घर में कौन नौकरी करे है, कौन बैठा खा, बता उसने के मतलब है? उसके तो न्यू आग लाग रही है ना, उसकी बहू तो उन्हें बस में है, और म्हारली कमा के ल्याण लाग रही सै। बाबू, छोड़ इस बात ने, मैं न्यू कहूँ, ऊँ देख्या जाओ ना तो वा ठीक ए कहवे सै, बेरा है। इब लोग लागे कहण, अक देख, दोनों छोरे तो जवान घरां बैठे हैं और बहू कमा कमा के ल्यावे है, तो यार शर्म की बात सै बाबू, अपनी खातर है। ए बेटा, आजकल छोरी चांद में जा ली, इसी बात करे मनीता। बाबू, वो छोरी और थी जो चांद में जा ली, तू मेरे लिए भाभी ने चांद में भेज के देख ले ना, जो उल्टी आ ले तो। ये तो अपने लिए तो नौकरी करके ल्यावे सै, कमा के किमे न किमे घर चलावे सै। ये मूसल के करेंगे? तो रहण दे ना बाबू, तेरे कोनी समझ में आवे। मैं वाए तो कहूँ हूँ, उसने घरां बिठा के ना, अरे नौकरी सरकारी नहीं मिले है, तो यो विकी रहा है कि बता घर में बैठे बैठे के आम लगावे सै यो। तो हांडण तो लाग रहा ना, नौकरी मिले तो किसका लाग जाएगा? हाँ, हांडण लाग रहा है, वो आड़ती जाओ है और उल्टा ही आ जाओ, जाओ है और उल्टा ही आ जाओ है। तो और बेटा इसा यो डीसी हो रहा है, इसने भी है ना सही बढ़िया काम पा रहा है, वो तो देखा तो अच्छी लुगाई कमा ल्यावे है, आप बेचारा घरां बैठा रहो है। इन्हां न्यू कह दे डीसी ने तो, अक चूड़ी पहर के ने सुथरी ढाल बैठ जा भाई, ओ लाला करके ने। उसकी बहू ने तो ये काम आंदे कोनी। तेरे ताई तेरी माँ ने पट्टी पढ़ा दी मेरे ख्याल में। वा भी न्यू कह, बहू नौकरी क्यों करे सै? तू रहण दे ना बाबू, मन्ने तो वो पट्टी पढ़ाण की कोई जरूरत कोनी। बेरा है, गाम में कित्ते भी लिकड़ ले। आज तो या काकी कह थी, काल वा पप्पू की बहू कहू थी, परसों वा उसकी वो अत्तर आली बहू कह थी। मनीता, एक बात बताऊं बेटा, पढ़ाई लिखाई का यो फायदा है। देख, लड़की पढ़ी होती ना, आज तू पढ़ लिख के ना नौकरी लाग गई होंदी ना, तो तन्ने आड़े आण की जरूरत ही ना थी। तू रहण दे बाबू, ठीक सै, घणी बहू की उम्र में ना बोल तू। उम्र कोनी लेंदा बेटा मैं, लड़की पढ़ानी बहुत जरूरी हो आज के टाइम में। बाबू, मन्ने तो न्यू शक हो, तू मेरा ही बाबू सै के। किसी बात करे सै? आज के जमाने की बात बताऊं बेटा तन्ने, लड़की पढ़ानी बहुत जरूरी है, दो परिवार सुधर जाए उससे। मैं तो है ना सच्ची में, मैं तो न्यू सोचूं हूँ, अक मेरी माँ ने है ना के देख के तेरे तै ब्याह करया। अच्छा। हाँ, मैं तो भगवान कसम, मैं तो पछताऊँ हूँ, इसा बाबू मिल गया मन्ने। और लोग न्यू कहें, बोले, तन्ने के लुगाई देख के ब्याह करया, मैं कित बड़ूं फिर? ओट लिया होगा बाबू, ना कसम तो तन्ने कोई ओटणिया नहीं। हाँ, तेरी माँ कानी बोल लेगी बेटा, मन्ने के किमे करया है तेरा? बाबू, एक काम करां के उसका? हाँ, बता। ओ कुंभ का मेला भरा है, तन्ने एक बार बदलवा ल्याऊं तो। बोले, मेरा तो यह बात कहेगी, आज की नई बात कही बेटा तन्ने, ओड़ थी जब कहण लागी थी मेरे ताई। हाँ, तो सोच के देख, मैं ओड़ थी जब यह बात कहण लागी थी ना, मैं सच्ची में तन्ने बदलवा के बदलवा ल्या दे, बस ठीक सै, मेरा भी पंडा छूटेगा, थारा भी छूट जाएगा। ए बाबू, मैं तो न्याल हो जाऊंगी, मन्ने नया बाबू मिलेगा और बहुत बढ़िया मिलेगा। तेरा तो आधी हाण तो है ना बाबू, नहीं बेरा पाटदा के के खक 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 यूं करके ना। और ऊपर तो है ना तू मेरी, हाँ, मेरे तो एक बात और याद आ गई, मैं तो भूल गई थी, मैं बेरा है के भूल गई थी। बता। तो एक बात साची साची बता, मेरे काके सुदेश का गैल कोई लफड़ा तो नहीं है तेरा? तन्नै वा किमे घोल के प्यावै सै, जब तू उसकी साइड बोलै सै। अर देख लिए, मैं या बात है ना मेरी माँ नै बताऊंगी, जब तन्नै बुढ़ापा में रोटे टोटे नहीं हो जा तो। किसी बात करे छोरी, तेरे दिमाग में गोबर भरया है के? हाँ, मेरे में तो गोबर ए भरया है बाबू, थामे सारे समझदार हो रहे हो। महाराज राम राम। ओहो, राम राम फौजी साहब, बैठो, आ जाओ। बढ़िया, ठीक हो महाराज जी? नमस्ते। बेटा, दो कप चाय बनवा दे तेरी माँ ने कह के। चाय तो मैं बना ल्यूंगी, बाकी मेरी बात पै ना गौर कर ली। अच्छा, जा, जा। और महाराज जी ठीक सै? के करूं फौजी साहब, ठीक ठाक सां। अच्छा, छोरी दिमाग खा जा सारा दिन। आधी बावली हो रही है। बालकां ने समझा, घर बार न्यू बसाया कर, समझा इन बालकां ने। और ले, होका पी ले। और राजी सब घर ने? राजी घर ने, आप सुनाओ। बस मौज सै। आ जाया कर भाई, मन्नै तो इसा टाइम लागे सै। अच्छा। सारा दिन अड़े अलग पड़ जो जा हूँ। भाई, मैं भी आ गया, तैं भी आ जाया कर। हाँ, मारूंगा चक्कर जरूर। मैं भी ड्यूटी खत्म कर तुरंत भाज्या हूँ। भाई, तू तड़के ड्यूटी जा है, 5-6 बजे बड़े है, फिर मैं कुछ टाइम क्यों दुखी करया जाके? भाई, यो भाइयां का प्यार है, लियाव है, नहीं आज किसके धोरै टेम आण ना। बात तो तेरी सही है फौजी साहब। हाँ। ठीक करया तू आ गया तो, बहुत बढ़िया करया। तो पेंशन तो अच्छी मिल जाती होगी फौज आली तो इब? हाँ, फौज आली ठीक सै, अपना दाल पानी का काम चल जाए भाई। बहुत बढ़िया सै भाई। बालक राजी हो जाए हैं। मौज सै भाई। महंगाई का टाइम सै। भाई, पहले तो तन्नै देश की सेवा करी, अर इब जनता की सेवा करण लग रहा है बैंक में। हाँ। बहुत बढ़िया सै, अच्छे नसीब लिखवाए ले रहा है। बढ़िया। म्हारे बरगे आड़े धक्का तोड़ते कोनी, सारा दिन इन्हें तो इन्हें हांडी जा है। भाई, बैंक की सेवा सेवा नहीं, मैं दहेज विरोधी भी हूँ, दहेज के बारे में प्रचार करूँ, सारे काम करूँ मैं। भाई, वो तो मन्नै बेरा है सै तेरा कोरपाल। हाँ। या बात के कहने की सै? पूरा भाई बतानी पड़े है ना। गाम गुआंढ में नाम सै भाई। हाँ। इन चीजां के खिलाफ सै तू, मन्नै बेरा सै। बिल्कुल खिलाफ सूं भाई मैं तो। भाई, दहेज तो म्हारा बढ़िया यार, ये देख ले, हमने एक चवन्नी का नारियल का रुपया का रिश्ता लिया था। हाँ। देख ले, कदे हमने जो है ना, हाँ, बढ़िया नौकरी लागी भाई आंदी। हाँ। भगवान की दया तै ठीक सै दाल रोटी चल रही सै। जल्दी में है के? हाँ, आज थोड़ी लेट होगी, घर के काम में लाग गई थी। बखत तो उठण की गई तो और लेट होगी। के करूँ फिर, जो काम में लाग जाऊँ वो तो मैं भी कोन छोड़ा जाता, मैं कहा पूरा ही कर दूँ। मैं सारे जो बात मार रहा है ना, देखिए कदे इनकी सच ना हो जा कदे। कौन सी बात है? अक लुगाई नौकरी लग गया, 5-7 महीने कमे था प्यारा, बारह ने अपना उड़ जाट जाए किते, और एक से कर लिया। किसी बात करो थाम, थामने मेरे पे भरोसा कोन के? और एक बात बताओ। जब भी तो भेजण लाग रहा हूँ ना, फिर टाले कर दूँ और। चलो, या बात भी ठीक है। और वो भी ब्याह का 1-1.5 साल बाद नौकरी करण लाग गई हूँ मैं। तो के एक साल में आदमी ने परख कोन ले, अक किसा है अर किसा नी? नहीं, वो बात तो ठीक है, लेकिन इस चीज़ की कोई परख ना होंदी। छोड़ के जाना वाली तो 10 साल हो जाए तो भी छोड़ जाएगी। देख, विश्वास की बात भी तो है। ठीक हो। हाँ। कौन सी बात मानूं थारी? बात वो मान जो विश्वास की बात है बस। ठीक है, विश्वास सै मन्नै तेरे पे, तो विश्वास ने बरकरार राखिए बस। थम बिल्कुल भी चिंता ना करो, समझ गए? मैं थारी थी और थारी ही रहूंगी। कितना ध्यान ना भटके और इनकी बातों पे ज्यादा ध्यान ना दिया करो। कोई ना, इनका तो बोलना है, बोल मारेंगे, के कह दिया। चल ठीक है, लेट हो रहा आज। बात हवा बता दी भाई, बाकी तम बूझ लियो आवा जब। जचे तो ना थी यार। जचे तो मेरे भी नहीं, करूँ के पर। के बात? उरे किस तरह खड़े हो दोनों? क्या माई? क्या माई मतलब? यो के सवाल होया आंदी? हाँ, तो पूछूं क्या माई भी होगी? फिर आज बहुत पूछी, पहले तो कदे कोन पूछी थमने, क्या मावा है क्या मनी? ना तू सवेरे किमे काम करके जावे सा, शाम ने तू लेट आवे है, के बिजली पड़ गई सी, इसा के काम हो गया ऑफिस में? वो तो थम जाके इंक्वायरी करो, मेरे पे तो ये सवाल जवाब होंदे कोनी ना, मेरे पे इन सवालां के जवाब। थमने भी बेरा। जवाब दे देते, उल्टी बात क्यों करने लग रही है? उल्टी बात के करूँ हूँ? तो जो बात पूछा वो बता दे। के पूछो इसा? ना, ना पूछो, क्या में आई तू? गाड़ी में आई हूँ। हाँ, फिर नू बता, किसकी गाड़ी में आई? लो, गाड़ी डांगरा की थी, किसकी ने के ऊँट गाड़ी थी, ऑफिस की गाड़ी थी। कितनी लेडीज लग रही थी कंपनी में? है ही 18-20 का आसपास। क्यों? फिर तो सबने छोड़ने जानी हो गाड़ी। ना, ना, मन्ने ही छोड़न आया था, उनने क्यों छोड़न जाओगा? और इसे सवाल जवाब कर क्यों रहे हो, नू बताओ ना मेरे ती। भाभी की पोस्ट सबेरे है भाई। ना, इसी तो कोई बात कोनी, मेरा बराबर है, वे काम करे हैं। और सवेरे भी थम अजीब ढाल के सवाल जवाब करे थे। अरे बांध दिए, जो बात सै वा साफ साफ है बता दो, बातां घुमाने क्यों लाग रहे हो? ना, तो किसे ने तो गाड़ी छोड़ने कोन जाती कंपनी में, तै एकली सी के है जो तन्ने छोड़ना हुआ है, के है तेरे में इसा? फिर के बड़ी बात होगी? और माणस बोली का मीठा होना चाहिए, न्यू थोड़ी है कोई। और दोनों हाथ रले दो प्या करें, मैं भी उनके काम आ जाऊं कदे कहूं। भाभी, हाथ दुख गए हो तो सच सच बता दे, क्यों बातां घुमाण लाग रही है? सच सच बता दे मतलब? कौन था वो जिसके गैल हांडे थी गाड़ी में बैठ के? किसकी गैल हांड ली? एक तो जबान संभाल के बोल, समझ गया? अच्छा, जबान भी मैं संभालूं? इसने नुए ना देखता, इसने देखी है तू? अरे तू भी देख ले। हाँ तो देखी हो तो इसा के करता देख लिया, वो दिखाओ ना। ले। फिर क्या हो गया? इसमें क्या गलत सै? सही है भाई। और किस तरह गलत है? मैं न्यू ए नाट्या करती भाई, हाँ? ना भेजे। मनीता, चुप हो जा, मुंह ना बंद कर ले। मैं तो चुप ए हो रही हूँ। और थम इनकी सबने चुप कर गई के तू, हैं? अब बोलने कोन दे किसे ने भी? तै हो गई बोलण वाली। तो मेरी बात तो सुन लो पूरी। क्यों सुन ले? इतनी गलती करण लाग रही तू, तेरी सुन ले। चुप रह रह के तो नाश हो रहा घर का माँ। पर माँ, मन्ने किमे गलत कोन करया, के गलत कर दिया मन्ने? और उसमें ऐसा के है जो तुम इतने छो मार रहे हो? कौन सी तू बड़ी अफसर लाग रही है जो तन्ने गाड़ी में छोड़न आए हैं वे? दांत पाड़ पाड़ के उससे बात करण लाग रही तू। यो कौन सा तरीका भाई यो? यो कौन सा तरीका बात करण का? फिर के हो गया जे न्यू ताली बजा ली तो? और आजकल तो नॉर्मल है सब, गले भी मिल ले हैं, इतना तो तन्ने भी बेरा होगा मनीता। बेरा नहीं भाई, हमने तो कदे हाथ भी ना मिलाया, हम गला लागना तो बहुत दूर की बात सै, मन्ने तो काट के दाब दे पहला ही। भर दे हाँ बेबे, तेरे पे बुझण लाग रही है। मैं तो घर ते बाहर कोनी निकल दी। चुप हो जाओ बस, बाड़ दिया होगा दिमाग में कूड़ा, इसे बात का शक था मन्ने। थम इनकी बात खड़े से हम क्यों बाड़ेंगे दिमाग में कूड़ा? मेरी बात सुनो, थम इनकी बात पे ध्यान ना दो, थमने मेरे पे भरोसा कोन के, किसी बात कर रहे हो तुम? अरे भरोसा तो था, जब ये भेजी थी, यो सिला दिया था भरोसा का। हद होगी, मतलब जो मन में आया वो ही बोलोगे के? कम से कम मेरी बात तो सुन लो। चाले हो गए भाई। ठीक है, थारा यो वहम है ना, यो वहम भी दूर करूंगी। लो, थारा ही फोन दो। एक और झूठ, सोच ले, देख। माँ, मुंह ना बंद कर ले बस, बहुत होगी है। थोड़ा ना बोलना तरीका सीख ले। नंबर भी याद है। हाँ। हेलो विशाल, एक बार घर ना आइए ना, इब्बा जरूरी काम है कोई। फोन पे बताण का कोनी, तू घर ना आ। ठीक। वो घर ना आवे है, थारा सबका वहम दूर हो जाएगा। अच्छी बात सै, हो जाएगा तो। धर दे बैग, कर लो काम इतना, तुम आ जाए, फिर बात करते हैं। कम था ना, वही करवा दी तने। मन्ने कोई सफाई कोन देणी, समझे? ना थारे तै और ना थारे परिवार तै। वो आण लाग रहा है ना, उससे तो बात कर लियो। और एक बात बता दूं, क्योंकि मन्ने बेरा है मैं सही हूँ गलत, फिर मेरे तै माफी मत मांगियो कि मेरे पर गलती होगी या मैं कुणबे आला की बातां में आके बोल गया, ये चीज ना बोल दियो। मेरे पे के बीतता उसका कोई नहीं, मेरे दुख नहीं होंदा। सिर्फ झूठी बातां का दुख है। सही कह, तेरे खातर तो किमे कोनी। भाई। विशाल। हाँ प्रिया, क्या होगा? क्या होगा, मैं बताऊंगा उन्हें क्या होगा। अरे, हाथ लगाने की जरूरत नहीं है, समझ गया? ये हाथ क्यों उठाओ तू? हैं? इतनी बड़ी हुई के? बात की है? की यो, मेरे समझ में नहीं आया। विशाल, देखिए क्यूकर गलत इल्जाम लगाने लाग रहे हैं। की बात हुई, बात तो बताओ। जो तेरे गाड़ी में छोड़ के आया ना, उसका तेरी गैल गलत रिश्ता है। अरे बहन है मेरी, या धर्म बहन है, इसके बेचारे के कोई भाई कोनी और मेरे कोई बहन कोनी थी, तो जा मारे इसने यार लेट हो जाए कई बार, मैं घर में छोड़ दूँ। बेबे, मैं तने कहूँ था ना पहले कि मन्ने घर में ले चल। भाई, तन्ने कोन बेरा इनके परिवार आला की सोच का, ये जब भी गलत है सोचते, के बताती मैं इनते। और मैंने न्यू सोची थी, सकरात पे तो तू आने की कहे था कि मैं घर ना आऊंगा, तो जद्दे बता दूंगी सबने, पर इनने किसी ने भी यकीन कोन करया। मनीता, देख लिया इब? मन्ने के कह बाबू, विक्की देख के आया था, विक्की ने बताई है, बता मेरे ऊपर आंगली ठाओ सै। अरे शर्म कर लो थोड़ी बहुत, तड़के लिकड़े है वा, इस घर खातर कमाण लाग रही है, कोई एकली कोनी खर्च करती। तो बाबू, मन्ने जो देखा वो बताया है, मन्ने के बेरा था इस बात का। बेटा, देखोड़ी चीज सारी सच नहीं होया करती। कही थी थारे तै भीतर, अक मेरे तै माफी मत मांगियो, या न्यू कहियो कि मेरे पर गलती होगी, कही थी ना। भाभी, गलती तो मेरे पे हो रही है, मन्ने कोन बेरा था भाभी कि तेरा यो रिश्ता है। जिसके गैल सात फेरे लेके आ रही, उससे ना भरोसा कोनी, तो देवर तू तो किसा भरोसा करे था? भाभी, कोई बात ना। कोई ना, गलती हो जाया करे, न्यू कहा करे कई बार है ना, हो जाया करे गलतफहमी इंसान का। अर यो शक तो इसा बीज हो है, पत्थर ने भी पाड़ दे। तो बेबे, इसमें मेरी गलती के है, न्यू बता ना। भाई, मैं ये गलती तो सही, कम से कम उड़े बात कर लेंदा तू। अक भाभी कौन सही हो, तो इतना बड़ा बखेड़ा कोनी खड़्या होंदा नै। बेटा, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, इन सारां ने माफ कर दे। बाबू, तम क्यों हाथ जोड़ो? थारी के गलती है? मैं छोड़ दूं फिर। ठीक। कोई बात ना, मुंह फेर के कित जाओ, गलतफहमी हो जाया करे रिश्ता में। और तमने बेरा है, शक भी उसे रिश्ता में हो है जिसमें प्यार हो है। कोई ना। देख कितनी बढ़िया बात कही बहू ने। इब तो राजी हो जा, मुंह सुखा रहे नू। अरे बहन, तू बेशक नौकरी करिए, सारा घर का काम मैं करूंगी। भाई, तू बैठ, मैं चाय बनाऊं हूँ। तू भी तो बोल ले किमे, गूंगी। मैं के बोल लूं, जो सारी बात है मनीता ने कह दी, मन्ने भी कोई ऐतराज कोनी। इनने सारा बहम पाला बाबू यो दिमाग में मेरा, कदे या, कदे माँ, कदे यो। बेटा, बसते घरां नू है। मन्ने काम काम की कही थी। तू स्याणी ना बना घणी, पिटेगी मेरे पे। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली, लगभग समझ भी गए होगे हम क्या कहना चाह रहे हैं। कई बार घर में ऐसी परिस्थिति हो हैं अक भाई कोई काम धंधा पर ना हो, तो उसका लेडीज ने नौकरी करनी पड़ जा। फिर इसका मतलब ये नहीं है कि भाई नौकरी करे तो गलत हो जा। कई बार आंखां देखी चीज़ गलत हो जा, जब तक उस चीज़ के बारे में गहराई तै पता नहीं हो भाई के रिश्ता है, के चीज़ है। तो ऐसे शक नहीं करना है और पहले तहकीकात करनी है पूरी, फिर कुछ बोलना है। और ऐसे चिढ़ नहीं मचानी है भाई, परिवार में भाण भी, माँ भी, सब नू ना, क्यों जा नौकरी, क्यों जा नौकरी। पढ़ी लिखी है तो ऑब्वियसली बात, अगर समझे तो कोई दिक्कत ना होती नौकरी करने में। हाँ, जो भाण बेटी भाई पढ़ के ना नौकरी लागे, पाछे नू समझण लाग जा है अक बस मैं ही सब किमे हूँ, जब घर बर्बाद हो है। बाकी घर ने घर समझ के अगर नॉर्मल कमाओ, आदमी कमाओ इस तरह, और तो कोई दिक्कत ना होती मेरे ख्याल में। बाकी तो समझदार हो भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी।